छोड़य वो। हाँ, एती कहूँ अइसे फोन ह दबेच हे अइसे, तब वो नहीं तो टिटिट कहिच ओती ल देख के, जाने का? नहीं भुलावय। ठीक। अउ विशेषता का हे? इतकी अंधियारी रात म आदमी जात हे, है ना? ओती बर कहीं खुरखुरा देथे ना, 65 किलो के शरीर घुरघुरा देथे। राम के सुरता आथे, हे राम, अइसे कि नहीं कहे कोनो, कहाँ कथे? लेकिन, है ना, हनुमान चालीसा जरूर एक शुरू लाइन सुरता आ जाथे, जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक। ओतका जो हर सास ससुर के सुरता नहीं आवे, न ममा ससुर के सुरता आवे, न बड़े बाबू के सुरता आवे, ककरो नहीं आवे, है ना? जाने का? काकर सुरता आथे? हनुमान के। काबर? उही संकट मोचन हे। जाने का? मैं ओखर सेती मिलावत हंव गा। काबर आज भगवान राम के ऊपर खुद संकट परे हे, वो संकट ल कोन टारही? तो भगवान राम खुद नहीं टारे सकत हे, तो ओकर संकट ल टारने वाला कोन? तो हनुमान। तो हमरो जीवन में जब संकट आथे, तो संकट ल टारने वाला हनुमान। पांच झन ला अपन जीवन के दुख ला सुनाना चाहिए किथे। काला काला? संत ला, गुरु ला, भगवान ला, जाने का? अब आखिरी में चार झन से नहीं बने ना, माता पिता ला। संत, गुरु, भगवान अउ माता पिता, ये चारों झन से समस्या के हल नहीं होवय ना, त पांचवा मा संत बलवंत हनुमंत ला सुनाना चाहिए कथे। माने ये जीवन के दुख ला अगर कोई टारने वाला हे, तो सिर्फ हनुमान जी महाराज हे। सियनहिन सियनहा इसने कुंभ के मेला में गे रहय दाई हो, तुमन जइसने आए हो नहीं, तइसने कुंभ के मेला में बूढ़त काल में शरीर ल छोड़ के चले जाही, कब उड़ा जाही हंसा, तेखर ठिकाना नहीं हे। तो चल न घूम लेथन डोकरी, अइसे कहिके चल दिस गा। गे बर गिस, लेकिन ना कुंभ के मेला में भीड़ बहुत रहिथे गा, भीड़ में कोनो आदमी कहूँ गिर गे नहीं तो उठाए नहीं पावा, सीधा लाशे उठी ओखर। जाने का? इतना भीड़। डोकरी के हाथ छूट गे, अउ डोकरी के हाथ का छूटी, डोकरी से छूट गे, मिलबे नहीं करिस गा। बिकट खोजिस ओह, इतना भीड़, जाने का? अनाउंस करवाइस, नहीं मिलिस। आखिरी में एक जगह न बइठे बइठे रोवत रहय, मोर एक झन डोकरी, हे भगवान, वो गंवा गे अइसे। जाने का? एक झन डोकरी, वो गंवा गे। बेटा बहू मन ला काय बताहूँ, अतका सुघर हमर सास ला बुढ़त काल म लेके गंवा के आगे ते, हाँ। तोला कहेन मत लेग, अकेला जा कहिके त माने नहीं आज। हैं? बहू ल काय जवाब दूँ? बेटा कही, हमर एक झन दाई, तेनो ल ते ओती गंवा के आगे, हम काला दाई कहिबो, अइसे। पूछही त काय बताहूँ मैं, हाँ? अउ रोवत देखिस ना, त एक झन सियनहा अक्कल बतइस ओला, है ना? ओला अक्कल बतइस अउ कहिस, देख सियनहा, है ना? जीवन में जब समस्या आथे ना, तो उपाय ल मढ़ाए, सबके उपाय हे दुनिया में गा। मनखे ककरो मनखे के मदद नहीं करे, लेकिन भगवान ह सबके मदद करथे। एक काम कर, ते भगवान में मनौती मना ले, जाने का? निश्चित बात हे, तोर पत्नी ल खोजही, त ये दे हनुमान मंदिर ये दे हावे नहीं, ठीक हे। ओइसने ना थोकन दुरिहा म एक ठन हनुमान के मंदिर रहय, अउ ओखरे बाजू राम के मंदिर, ठीक हे। त ये हा कोपरा म सामान फल फलहरी धर के गा, मेवा मिष्ठान सब भगवान में चढ़ाहूँ, हे भगवान, मोर डोकरी खोज देते अइसे, है ना? हमू मन एती चढ़ाथन का, दुहानी गाय गंवा गे, त महामाई में जाथन, जय महामाई दाई, मौली दाई, हैं? जोड़ा नरियर दूहूँ, मोर गरुवा ल खोज के ला दे। जाथन धन नहीं? नहीं गा, त गरुवा ल खोज के लाना हे त जोड़ा नरियर म तोला दुहानी गाय ल खोज के ला दिही महामाई ह? नहीं, गरुवा ल कोन खोजही? महामाई नहीं खोजय, ओला पहाटिया खोजही, ओकर व्यवस्था कर दे। सियावर रामचंद्र की, कोन मेर का मांगना हे, तेनो होश नहीं रहय आदमी ल, हैं? बहुत सोचे के बात हे यार, जाने का? तो सियनहा ह वो कोपरा ल धर के राम के मंदिर म जात रहय, अउ राम मंदिर के पुजारी ह नहीं रहय ओतका जुहर, हनुमान मंदिर के पुजारी ओला बला डरिस, "एती आ तो, एती आ।" "काय?" "त कोन सा वाला केस लेके आए हस ते ह, जान डरिस होगा, कोन सा वाला केस हे?" "त ये गंवाए वाला केस हे।" त वो कहय, हनुमान मंदिर के पुजारी ह, "ये वाला केस ला वो कहाँ हैंडल करथे जी, वो वाला केस ला त ये देखथे।" हनुमान जी महाराज ला कहय गा, हनुमान मंदिर के पुजारी ह, वो गंवाए वाला केस ला वो नहीं देखे राम ह, वो केस ला ये हैंडल करथे। रामायण नहीं सुने तें हा? नहीं सुने हो बाबा? त सुन, वो जेन मंदिर में ते जात रहेस ना, पत्नी गंवाए वाला केस ला लेके, ओकर खुद के पत्नी गंवाए रहिस हवय, जाने गा, ओकर पत्नी ल ये खोजे रहिस हे। अतुलित बलधामम कथे एला, संकट मोचन कथे, बजरंग बली हनुमान कथे, हैं? तो ओकर पत्नी गंवाए रहिस हे, तेन ल ये खोजे रहिस हे, अउ जेन खुद के पत्नी ल खोजे नहीं सकय, तेन तोर पत्नी ल काय खोजही? वो कोपरा के ल हनुमान मंदिर में चढ़ाए मा, ये तोर पत्नी ल खोज के लाही। सियावर रामचंद्र की। कितना विश्वास है, बहुत बड़े विश्वास। आज भगवान राम कहय, लक्ष्मण, अगर हमर कोनो मनख के मदद करने वाला है, तो सिर्फ और सिर्फ कोन है? तो सिर्फ और सिर्फ हनुमान जी महाराज है। जाने गा? तो पांचों ठन मुख म, वो पांचों ठन जेन दिया रहिस हे, वो ज्योति रहिस हे, तेला एक के कोई फूंकिस, जाने गा? माने ये समझ के पवन के रूप म, है ना, एक के कोई धुकिस, अउ फक ले तहां अइसे कि फूंकिस, दिया बुता गे। ठीक है, वो दिया का बुता, जही रावण के दिया बुता गे। सियावर रामचंद्र की जय। तेकर बाद हनुमान जी महाराज, है ना, तो जेन गरुड़ जी रहिस हे, तो गरुड़ जी महाराज जेन के मुख रहिस हे, उही म नाग फांस ल फेर काटे हे, जाने गा? तेकर बाद राम अउ लक्ष्मण ये दूनों झन ल लेके हनुमान जी महाराज ह चलिस। अइसे कहिके ये पंचमुखी जेन हनुमान हे, तेकर कथा ल संत मन वर्णन करथे। अउ लगभग हमर मन के समय हो गए हे, है ना? तो आगामी मंडली कोन हे गा, संचालक कोन हे? हैं? हाँ, तो बोलो, बला देन गा, आगामी तेकर बाद चलही एक गाना, है ना? सियावर रामचंद्र की जय। काबर सब जरूरी है, राम, ठीक है, अउ हनुमान, दूनों जरूरी है अपन अपन जगह में, है ना? आगामी एक भजन के बाद मंडली ल पुकार दो गुरुदेव फिर, हैं? अच्छा, नहीं, तब बोल, आप बोला ना, आप थोड़ा अच्छा बोलते हो ना सजा के, मोर बांसुरी आय वाली हो गई टोटा। बोलो सियावर रामचंद्र की।